सब झन ला जय जोहार। संगवारी हो, आज हमन एक बहुत सुघर गीत शूट करत हन। महानदी के ये हमर जेन आज मंच हे, ये महानदी हवय, और यहाँ हमन बहुत बढ़िया एक गीत शूट करत हन। बताओ ना, ये एक अइसन गीत हे जेला पहली बार मेहा करत हौं। हमर बहुत छत्तीसगढ़ के सुपरस्टार गायक पंडित विवेक शर्मा जी के आवाज में, और ऐसा मोर साथ में बैठे हे। सौभाग्य के बात हे कि गीत के जेन रचयिता हे अशोक तिवारी जी, वहू यहाँ आए हे। तो एक बहुत सुघर एक वातावरण यहाँ तैयार हो गे हवय। खाटी खाटी कलाकार मन आज यहाँ सब झन उपस्थित होए हे, ओखर बर मैं हाथ जोड़ के सब झन ला धन्यवाद करहूँ। आप ला, विवेक भैया, आप ला। और इतना सुघर गाना आप बनाए हो सर, आप ला दिल से मैं धन्यवाद देवत हूँ। गीत के बारे में मैं चाहत हूँ आप दू शब्द कुछ हमर दर्शक मन ला बोलते हो तो अच्छा। जरूर, जरूर। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अशोक तिवारी, छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माता, लेखक, गायक, जो समझ लो, सेवक छत्तीसगढ़ी माता के। ये मतलब सबसे जब बड़ा श्रेय जाथे तो भाई हमर विवेक भाई ल जाथे, जेन मेहनत करिस हे। गीत तो शब्द के माला होथे, पिरोथे, ओला पिरोय भाई हे, विवेक भाई हे, और ओमा सोना में सुहागा होइस हे, जब मोला ये बताइस कि भाई करण भाई एमा काम करत करके, तो ये जोन बात होइस ना, तो ये समझ लो कि ये महानदी के कोरा में जेन आज ये हम सब मेहनत करत हन ना, तो जरूर एक दिन आप मन के बीच में गीत आहे और आप सब झन एला पसंद करहू, मोला पूरा विश्वास हे। लेकिन साथ में बहुत जरूरी बात यहू हरय, आप मन ला जानना के अशोक तिवारी जी हा गीत ला लिखिस हे, विवेक भाई हा गीत ला गाइस हे, मैं ओमे परफॉर्म करत हूँ, लेकिन गीत बनात जेन हवय हमर संजू तांडी जी हा, जेन हमर छत्तीसगढ़ के अभी टॉप मोस्ट एक डीओपी हवय, जेकर साथ लगातार मोर गाना बहुत अच्छा चलत हे, कोसा के साड़ी, पगली रे, रूप तोर रानी, अइसन सुघर सुघर गीत हमन साथ में बनाए हन। त संजू तांडी जी के परिकल्पना हवय, अतना सुघर ड्रेस, अतना सुघर ग्रुप, अतना सुघर लोकेशन। तब गीत के पूरा क्रेडिट मैं अशोक जी, विवेक जी के साथे साथ संजू भाई ला दूँ। बिल्कुल संजू। और मैं चाहूँ कि एक घाव आप कैमरा ला घुमा के दिखाओ, कितना मेहनत करत हे हमर संजू भैया। पूरा ग्रुप के साथ में सेटिंग करत हवय। तो गीत ला जरूर आप मन अपन मया दुलार दो। विवेक भैया, मैं निवेदन करत हूँ, गीत ला एक घाव लाइव गुनगुना। क्या बात, क्या बात। सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और इस गीत को शुरुआत जैसे हुआ, स्टूडियो पे भैया आए थे, अशोक भैया, तो बोले, "विवेक भाई, कुछ गुनगुना दो यार।" ये गाना चालू किया था, तो मेरी बहुत दिली इच्छा थी कि इस गाने को हमारे करण भैया करें और इस गाने को, और मेरा एक गाना की ख्वाहिश थी कि करण भैया ये, मतलब, मेरे गाने को, एक गाने को कर ले तो बहुत बड़ी बात है। तो आज ये इच्छा पूरा हो रहा है मतौना से। तो बस उम्मीद है कि आप सभी को ये गीत बहुत पसंद आएगा। गीत के मुखड़ा अंश आप। का तैं मतौना, का तैं मतौना खवाए मोला वो, का तैं मतौना खवाए मोला वो, मैं तोर हो गेंव रानी, तैं मोरे हो गे वो, का तैं मतौना। तो आज ऐसा एक संयोग, ऐसा संयोग बन गया है कि सब तरफ से सोने पे सुहागा है। बिल्कुल, बिल्कुल। अशोक भैया का रचना और मैंने कोशिश की और इस गीत को भैया जो भाव से जो आज मैंने जो छत्तीसगढ़ के सुपरस्टार भाई हम। बहुत, बहुत, बहुत अद्भुत है। मतलब ये गीत लोगों को, सबको अच्छा लगेगा, आप सभी को। अउ सबले बने बात और बड़े बात ये है कि मौसम हमारा इतना साथ देवत हे, देखो, पूरा एकदम। मतलब क्या बनाए के, मतलब कैमरा के लिए बना।